इस्लाम कोट तालके जो ॻोठ है बोरली मामूद शाह उते मौजूद आहियूं। उते जितासीं बोरली मामूद शाह में मामूद शाह गाज़ी जो 132 जो उर्स मुबारक है उन जो मेलो है वो शुरू थी वियो आहे। 2 ॾींहंनि खां जो मेलो है इहो जारी है। लखनि जी तइदाद में जेका सॼी सिंध जी जेका कुंड कुड़छ आहे उन मां जेका हिते अक़ीदत मंद आहिनि उहे पहुतल आहिनि। इन मेले के जेके सजाईंदड़ जेके गादी नशीन आहिनि उन सां असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। मेलो जेके घुमंदड़ जेके मुरीद जेके हिते पहुतल आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि या कहिड़ियूं सहूलियतूं कोन आहिनि उन हवाले सां ॻाल्हि ॿोल कयूं था त उहे छा चवंदा। हिन दरगाह जी ख़ासियत हीअ वा त अल्हम्दुलिल्लाह अॼुकल्ह जे हिन फितने जे वक़्त में बि हिते जेको बि कमु आहे उहो शरीयत जे दायरे जे अंदरि आहे। उन खां अलावा सक़ाफ़ती हवाले सां जेके बि हिते कम थियनि था उहे बि तारीख़ सां लाॻापियल आहिनि। आया आहिनि दोस्त मोहबत सां। पाणी जी ॾाढी तकलीफ़ आहे असांखे। असां अॻु में चयोसीं असांखे आरो प्लान न हुजे या को मिठे पाणी जी असांखां 5 किलोमीटर आॾे जो तड़ असांखां बोरली मामूद शाह खां परे आहे दरगाह खां। जेकॾहिं हितां रोड पाए जेकॾहिं हाणे असांखे पाणी जी लाइन ॾिनी वञे त हीअ आवाम खे वॾी सहूलियत थिए। सिंध गवर्नमेंट खे घुरिजे त हेॾे वॾे मेले जो ई इंतज़ाम साईं वारा कनि था त उन्हनि खे घुरिजे त हिते खारो पाणी ऐं पीअण जे लाइ अगरचे मिठो पाणी मुहैया कयो वञे त हिन मेले में अञा बि हिनखे 4 चंड लॻी वेंदा। पाणी जी जेका आहे सा तमामु असांखे तकलीफ़ आहे पर अलाह जा बारी ताला जा वॾा करम आहिनि। इहो सभु बुज़ुर्ग जो फ़ैज़ आहे। असां पंहिंजे ज़ाती ख़र्च ते उहो सॼो सिस्टम था निज़ाम तो हलायूं था। अमन सुकून जो जेको आहे सो पैगाम ॾींदा आहिनि। ॿियूं त काफ़ी सहूलियतूं आहिनि पर हिते इहो पाणी ऐं लाइट जे हवाले सां इन शयुनि जी ज़रूरत आहे। हिते पाणी जी ॾाढी तकलीफ़ आहे। उहे टकर घुराईंदा आहिनि साईं पंहिंजो ख़र्चु कंदा आहिनि माण्हुनि खे संभालींदा आहिनि। हर कमु जेको आहे सो साईं पाणी पंहिंजी हिमत सां कंदा आहिनि। शदादपुर खां घोड़ा खणी आया आहियूं। ही असांजा घोड़ा आहिनि। मुंहिंजो घोड़ो इहा आहे शेरदिल। कुझु दोस्तनि जा ॿिया बि काफ़ी घोड़ा आया आहिनि ऐं असीं हिते पहुता आहियूं। ॾाढो ज़बरदस्त रिस्पॉन्स आहे। अलाह साईं असांखे अञा वधीक हिमत ॾिए जो वधीक करे सघूं ऐं दोस्तनि खे ख़ुशि करे सघूं। जेके बि अचनि था ज़ाहिरीन अक़ीदतमंद आहिनि दोस्त आहिनि असां उन्हनि जी वधि में वधि ख़िदमत करे सघूं। ही दरगाह जेका साईं मामूद शाह जी आहे हिन जा मुरीद ऐं मुअतक़द तमामु घणे अंदाज़ में हिते अचनि था ऐं हाज़िरियूं ॾियनि था। हिते उठनि ऐं घोड़नि जा शौक़ीन सॼे सिंध खां परे खां पंधु करे अचनि था। दरगाह जा कई मुरीद आहिनि। नौड़ी कर विकियो कर भील कर मेघवाड़ पर हर माण्हू असां परे खां घोड़ा खायासीं। हिते जे माण्हुनि में असां पंहिंजा घोड़ा हलिया असांखे तमामु सुठो लॻो। हिते उठ आहिनि घोड़ा आहिनि उन्हनि जी दौड़ जा जेके मुक़ाबला थियनि था मलाखड़ो जेको आहे उहो बि हिते लॻे थो। उन सां गॾो गॾु जेके मार्केटूं सिंगारियूं वियूं आहिनि। कैमरामैन सुजाल बजीर सां गॾु गाज़ी बजीर अवामी आवाज़ TV न्यूज़ ॻोठ बोरली मामूद शाह। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk